स्वचेको त्वं आनंद गिरिमानंदस्स भिक्खुनोपसंकमित्वा इमा दस संज्ञा भासेयासे ठानं कोपनेतं विज्जति यं गिरिमानंदस्स भिक्खुनो इमा दस संज्ञा सुत्वा सो आबादो ठानसो पटिप्पसंभेयाते अथको आयस्मानंदो भगवतो शांतिके इमा दस संज्ञा उद्गहेत्वा येनायस्मा गिरिमानंदो तेनुपसंकमि उपसंकमित्वायस्मतो गिरिमानंदस्स इमा दस संज्ञा भासे अतको आयस्मतो गिरिमानंदस्स इमा दस संज्ञा सुत्वा सो आबाधो ठानसो पटिप्पसंभि उत्ताहितायस्मा गिरिमानंदो तम्मा आबाधा तथा पहीनो च पनायस्मतो गिरिमानंदस्स सो आबाध